जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। पंचायत भवन म दारू पिए के आरोप, सरपंच पति के फोटो वीडियो आइस आघू। मामला ग्राम पंचायत कोठिया के पंचायत भवन के, जिहां शराब सेवन करे के आरोप देखे बर मिले हे। जिहां गुरुवार के पंचायत भवन म ग्राम सभा के बैठक आयोजित रहिस। बैठक के बाद ले ग्रामीण मन के जाय के बाद ले मझनिया बेरा 2 बजे पंचायत भवन के भीतर शराब सेवन सरपंच पति के संग एक अउ आदमी के फोटो वीडियो देखे जा सकत हे। एती ग्रामीण मन निष्पक्ष जांच के मांग शासन प्रशासन कोति ले करे हे। अब आखिर ऐसने शराबी सरपंच पति के संग एक अउ आदमी के ऊपर का कुछ कार्रवाई होही? सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट।